भाई पावर स्टार पवन सिंह के अब की पार के वीडियो के फुटेज जौन आयल बा उ देखला के बाद से तार लोग का तो होश गायब हो जाई। काहे कि भाई हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह नर्मदा मल्ला के साथ है फिर से एगो बड़का अपडेट कर देला बड़े। क्या कहे भैया रुआ? देखिए कबो कबो हमरा लागेला कि पवन सिंह पिनकावेला, जैसे कि कोनो वीडियो के शूटिंग वायरल क के दिखा के लोग के पिनकावेलन कि देख हम हई कर रहल बानी हम। लेकिन बहुत लोग कहत है कि गाना जौन बा कि बर्थडे के गाना है, लेकिन हमरा नहीं खेला कि बर्थडे का गाना। देखिए हम बता दी कि मकैया में राजा जी 2 के शूट हो रहा है। हमरा नहीं खेला कि मकैया में राजा जी 2 बहुत सारा जैसे कि बात चलत, जैसे बात चलत है कि 5 तारीख ना देखिए रोवा के हम एक बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह मकैया में राजा जी आज कोई कितना दिन से हालार ला के उनका ई गाना कब आई गाना कब आई। में राजा जी शूट हो गइल बा हमरा देखे से नहीं क्या शूट भइल भाई तो इहे रहला। अच्छा एक लाल घाघरा 2 भी हो सकता नु। बस माने पवन सिंह के डायनामाइट चीज जौन बा के शूट होके तैयार बा, बस आवे के इंतजार। अच्छा एगो बात हमरा के बताई, पावर स्टार पवन सिंह रहला हन नर्मदा मल्ला रहला जी प्रियांशु सिंह भी रहला हन। प्रियांशु सिंह के फोटो बा तो भाई ई हमरा लागत नु कि ई भोजपुरी इंडस्ट्री में फिर से लाल घाघरा के मुताबिक गाना कोनो जो एक और बात हम लोग बता दी कि पावर स्टार पवन सिंह अगर नर्मदा मल्ला के काम करेले बड़े चाहे प्रियांशु सिंह काम करेले बड़े तो समझ जाए जे गाना हिट होके वाला बा, गारंटी माने वो लेवल के रहेला तबे उनकरा लगे। लेकिन बर्थडे के ए से नहीं के हो सकत कि पवन सिंह तें करके नचा देले बड़ो, पवन सिंह के नचा देले बड़ो। अब बर्थडे के दिन पवन सिंह देखिए पावर स्टार पवन सिंह जब अगला बार सनी लियोनी के लेके ले तो ए बेरी ओकरा से ऊपर लेके ओहन बर्थडे में ए से ऊपर लेके ओहन कि सब लोग चौकीदार से सिपाही होला, सिपाही से जौन बा के कांस्टेबल होला, ओकरा बाद दरोगा होला, ई होला उ होला, माने ऊपरे मुहन बढ़ला। ओही का पावर स्टार पवन सिंह जब सनी लियोनी के नचा देल बड़े तो ओकरा से ऊपर हीरोइन के नचाइए, नीचे तो नचाइए ना। सुनने में आइला कि हई नाचत रहली पवन सिंह के गाना पर तमन्ना भाटिया, ठीक बा पवन सिंह के गाना पर नचले बड़ी तो कुछ लिंक उंक हमरा लागत है हो सकता कि पावर स्टार पवन सिंह के अच्छा एगो हमरा के और बात बताई, जैसे कि ई त गाना हो गेल कि तो मकैया में राजा जी हो या ना तो लाल घाघरा 2 हो। लेकिन पावर स्टार पवन सिंह लगातार बॉम्बे में जौन बा कि ई सारा चीज गुल खिलैला है रउआ नहीं बुझा जी जी गाना भी शूट हो गेल बा बर्थडे वाला। बर्थडे वाला गाना शूट हो सकता कि ओकरा के माना क देला होगा जी एको फोटो ना। लेकिन जनतनी काहे हमरा विश्वास नहीं होत कि पवन सिंह बड़ा स्मार्ट खेलेलन। स्मार्ट ऐसे खेलेलन कि आज बर्थडे है, जैसे कि आज बर्थडे है तो ए बेरा से शूट स्टार्ट हुई, ठीक बा ए बेरा से शूट स्टार्ट हुई, आज होते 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 तो 12 बजे वही जा केक कटाई जे रही वे खियाई, ठीक बा शादी खाने वाला केक कटाई ओही में वीडियो रिलीज हुई, ठीक बा। तो एगा पवन सिंह स्मार्ट खेलन। पवन सिंह ई नहीं कहते कि भोजपुरी में बहुत चोर बैठल बड़ा कचक देख के गाना चोरा लिया सन, तो पवन सिंह ई नहीं कहन चाहत कि हमार गाना वायरल होको आही सब दिखा के लोग के उलझावत लेकिन एगो बात हमरा के बताई, पावर स्टार पवन सिंह चाहत रहे जैसे कि आई रही सनी लियोनी तो सनी लियोनी आई रही तो केको कटली आ वीडियो में भी काम कैली, मजा दोनों आ। लेकिन सनी लियोनी आई रही तो मजा ना आइल, ऐसे ना आइल कि गाना भोजपुरी में ना रहे। ए पारी के गाना चाहिए कि भोजपुरी में हो। देखिए गाना में काम केहू के करवाई, लेकिन भोजपुरी में जब काम करी लो जब भोजपुरी में गाना पर डांस कर लो तो भोजपुरी के मान सम्मान खातिर कहले पवन सिंह भोजपुरी गाने पर इसको ना चाहिए। रवा के एक और बात बता दी, बॉलीवुड में तो पवन सिंह गाते बड़े, बॉलीवुड में तमाम लोग नचले बा पवन सिंह के गाना पर, तो भाई भोजपुरी में गा के बॉलीवुड को नचाइए तब ना हम लोग माने। अच्छा वहू से होकर न भैया तो हम तो कहता नहीं जे शिवलिये के लिया के ना नाचा दो पुष्पा में के अरे बाप रे बाप तबाही हो जाई फिल्म के ना भाई, गाना के कम हो जाई ले आओ एकदम तबाही हो जाए। चाहे गो आइटम सॉन्ग अपना नाच दिए जिन 2 करोड़ ले बड़ी श्रीलीला ना मानो उ अकेले नाच दिए तो और मजा आ जाए। श्रीलीला के कुछ सुना भाई। अब अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर दियो, वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, बाकी मिलते हैं अगला वीडियो में। चैनल को सब्सक्राइब कर लियो।